लाइक करें, सब्सक्राइब करें और घंटा दबाना ना भूलें। जी और जो यहाँ सब कुछ मिलेगा। आप सबन भैया बहन के हमार प्रणाम बा। आज हम आइल बानी अक्षरा सिंह से जुड़ल एक नया मसाला लेके। रउआ सब जानत बानी कि अक्षरा सिंह के आवे वाला ज्यादातर गाना पर विवादे होत रहेला। कबो उ खेसारी के गाना के रिप्लाई देवेली त कबो पवन सिंह पर तंज कसेली। इ सब के रिप्लाई करे में खेसारी या पवन सिंह भी कोनो कसर ना छोड़ेलन। खेसारी कबो डोली में गोली मार देवे के कहेलन त पवन अक्षरा सिंह के नागिन बतावेलन। रउआ सबन के एगो यादगार बात बता दी कि 19 जनवरी 2021 के पवन के एगो गाना आयल रहे, जिससे फंसेगी उसी को डसेगी। ओकरा कुछ घंटा बाद अक्षरा सिंह के भी एगो गाना रिकॉर्ड भइल और उ गाना अगला दिन 20 जनवरी 2021 के रिलीज भइल, जौना के टाइटल रहे जिसका चाटता है उसी का काटता है। एकरा अलावा भी अक्षरा सिंह ऐसन गाना गइले बारी जौन सीधे सीधे पवन सिंह पर ताना बा। रउआ के बता दी कि अक्षरा सिंह के एगो और नया गाना आइल बा, जौना में वो किराया मांग रहल बारी। इ किराया कैसन बा आ इ किराया इ केकरा से मांगत तारी, तो रउआ के बता दी कि अक्षरा अपना दिल में रहे वाला और दिल तुर के जाए वाला धोखेबाज पुरान प्रेमी से मांग रहल बारी। इ दिल तुरे वाला प्रेमी के बा जे इ किराया चुकाई, ओकर नाम रउआ कमेंट करके बताई। वीडियो पसंद आयल तो लाइक करी। ऐसन और मसाला जाने खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटा के हिलाई। हमनी के फिर भेंट हुई एगो नया वीडियो के साथ। धन्यवाद।